आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गाँव भर में कौन लइका बाटे नहीं बाकी रे। गाँव भर में कौन लइका बाटे नहीं बाकी रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। एजी रिकॉर्डिंग दिल तोड़ी देलू तू हमके भुलाई काहे तू गइलू सुन हमके रुलाई। दिल तोड़ी देलू गइलू पागल बनाई काहे तू छोड़लू गइलू हमके रुलाई। छोड़ी ना ई तो ससुरो में सभी ओरिता की रे। छोड़ी नहीं तो ससुरों में सभी ओरिता की रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। म्यूजिक बॉय डीजे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। चंदन दीत के दिल तू भुलाई यादव धीरज के दिल तू रुलाई। चंदन दीत के तू दिहलू भुलाई यादव धीरज के तू दिहलू रुलाई। मन नहीं कर कि ओकरा के हमहू राखी रे। मन नहीं कर कि ओकरा के हमहू राखी रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। ई छौड़ी रखल सयत ना यार तो भातार के तना राखी रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।